ले ए बा बीनणी के ठा के काम करण लाग री है। बियां तो मने लागे बा रोटी टुकड़ा रो तो कर लियो दिसे। ए बीनणी, पाणी को लोटो लिया एक। के करण लाग री है? ले, ए के ठा सुणियो है, कोनी सुणियो? ए सुण गयो के? पग सा बाजे दिसे, हेला मारे नी। आगी के? ए के काम लाग री? ए बेटा, सब्जी क्यांकी बणाई है? हाँ माऊ, सब्जी आलू की बणाई है, बणा ली। ए बेटा, घणो ही चोखो है, चा लियाई के दिन का राममेहर घरूं जागे? हाँ, लियाई। अरे बो टिंगर किन गयोड़ो है? ठा कोनी, मने तो केर कोनी गया। ले रोटी खा ले तू। ठीक है, थे ही आ जाइयो। हाँ, ठीक है। हैं? ले, ए ओ बिकियो कुमाण सी किन्नू आवे है? राम राम माऊ। अरे राम राम तो चोखो, किने रोंतो फिरे है? थे मने देख तंवरी ना चढ़ाई करो। तंवरी के, तू भलो चोखो है नी? ओ भले ने के है तो माऊ हो जद हताई करणा आ जाऊं, थे तो तंवरी चढ़ा लियो। कियां आयो बता तो। आयो तो के माऊ, थारी इतनी जानकारी है, इतनी रिश्तेदारी है, इन्ने भाभी के पीर में और एक छोटो सो काम तो कर दियो। के काम कर द्यां? मेरी कोई रिश्ता वाली बात ला दियो। तेरो रिश्तो? क्यों, मेरे ने के है, मैं कुंवारो रहस्यूं के? तो थे कराओ कोनी के, थे माए तो फर्ज कोनी के थारो? अरे फर्ज तो है कि डोल आपको ही होणो चाहिए। तो डोल ने के है, पढ़्यो लिख्यो हूँ, बस बा नौकरी कोनी लाग्यो जद फिरे हूँ। पढ़्यो लिख्यो तो है तू, लोगां की स्कीमां बहुत घाले है, तेरी आदत सुधार है। अरे वो तो ये मजाक करूँ माऊ, थे सीरियस हो गया, क्यां में घालूं मैं, किने की कोनी कहूँ। सीरियस के हो गया, ले कोई नी, देखांगा जे होसी तो कोई चलास्यां बात। चलाओ के माऊ, मैं कहूँ कोई आंटा धरा दियो नी, मेरो घरियो बस जाए, मने रोळ कोनी फिरनो पड़े। अरे तो आंटा अब के कोई रबड़ की ल्याके दिरा द्यां के, कोई सीध करस्यां जद ही होसी। भाभी ने कह दियो, बांके पीर में होणी कोई मामे बेटा बुआ की। ले कोई नी, मैं कह देस्यूं भाभी ने तो। रोटड़ी बणा राखी है के? अरे रोटी तो बणा राखी है, वा बीनणी मने ही कही रोटी खा लियो थे। अरे तेली रोटी के घाटो आवे, जाके खा ले। अरे ल्यो, इयां थारे घरे रोटियां तो मने ही ठा है घाटो कोनी आवे। चल रोटी तो खा ल्यूंगा मैं। यार वो थोड़ो सो थे राखियो ध्यान, ठीक है नी? कोई नी, ध्यान तो राखस्यां। इयां फिर मने अठे रोटी कोनी खाणी पड़े, मेरे घरे ही पक जाएगी। ले आण दे, कोई सीध में आण दे। और निगाह राखियो। कोई थारे भाई भुई ने कह दियो, बठे कोई मिल जे लो। ए चंगो, इन भावे गीगली। ओ कुमाण सी किन्ना आवे दिन गई माथे लागण, माऊ इन बारे क्यों कोनी रोक्यो? के करो भाभी? ओ पड़दादा के जमाने को रेडियो पड़्यो। अच्छा। इन देखे ही चला के चाले है के। तो इयां बारे मेरे कान जागियां तंवरी सी क्यां चढ़ावा? ना, ना, तंवरी क्यां की चढ़ावे, बारे तावड़ो पड़े। के ठा का ओखा हो, मने देख गए थे, सुहाऊं कोनी थाने। थाने देख के क्यां भी मैं ओखी हूँ। थे और रोटी पाणी कर लियो के? हाँ, कर लियो। अच्छा, मैं सोचो माऊ हताई कर आऊं, सागे कोई रोटी पाणी करेड़ो तो कर ल्यां, खा ल्यां। इयां के माऊ हताई करी कोनी के, तो माऊ बारे बैठ्या। हताई तो करिए, जद पूछो के रोटी खाणी है तो खा ले, तेरी भाभी मां बैठी है, घाल देसी। अच्छा। तो मैं इयां को, मैं माऊ सागे एक बात छेड़ गया यो। कोई रिश्ता आली। अच्छा। तो मैं कहूँ जे थारे पीर में है तो कोई मेरो बेंत बिठा दियो। मेरे पीर में? अर थारे खातर छोरी? मेरे पीर आळा को राम निकळ गयो के? मने एक ने दे दी, बहुत कोनी के? ओहो भाभी, राम निकलण आली के बात है, मौज करेगी, नौकरी लाग जाऊंगा मैं, पढ़ेड़ो हूँ, बेरो कोनी थाने। मौज? सही बात है, थे करण लाग रहे हो, बिसी बा करेगी। विक्की, म्हारे तो पीर में छोरी कोनी, थे कोई और इन्ने बिन्ने देखा वाली करो। ओहो भाभी, थे ही हथियार गेर दिया, गाम में थार सागे तो उठ बैठे, का माऊ सागे, का थार सागे, और कठे हताई कोनी मेरी। थे हथियार गेरोगा तो मेरो ब्याह आलो बेंत कियां बैठेगो? तो ब्याह आला बेंत को मैं के करूं, मेरे मायतां तो मैं एक ही हूं। अर जे कोई होसी सीध में तो कोई नी, करास्यां की न की। अरे थारे मायतां तो एक ही हो, मामे बुआ कोनी के? मामे बुआ की सै ब्याईड़ी है विक्की, थे तो माऊ आगे जिक्र करो। माऊ आगे मैं करी आयो, अर मने रोटी के थारे ही बारने आगे खाणी पड़सी के सारा दिन है। फिर थे कैसो सेके ओ टिंगर खेड़ो ही कोनी छोड़े। चलो कोई बात नी, जे होसी तो कोई देखस्यां। देखो ना भाभी, कराओ, अब उम्र टप्या हुआ है, बाद में कोई देगो कोनी, तो नौकरी तो मैं लाग जाऊं, गारंटी है। तो या हथेली में सरसों उगे है के? होसी ज्यूं ही होसी है, केन ताई तो मैं किंग बाप की गीगली लिया दूं थाने। ओहो, थे तो बात ने कान पर ही कोनी लियो। चलो कोई बात कोनी, देखां इन्ने बिन्ने करस्यां कोई। करस्यां कोनी करियो, चलो मैं रोटी तो बाद में खास्यूं, ओ थे ब्याह आलो काम करा दियो। हाँ ठीक है। पार्टी दे दूंगा। कोई बात पार्टी की बिनती करा दूंगा। इयां के? और। ठीक है। करा दोगा नी? हाँ, करा दे। बात छेड़ियो। चंगो। पढ़ेड़ो हूँ, बता दियो। चंगो। नौकरी तो 100% लगूंगा मैं। इयां के? आ तो थे मन्नू काढ़ दियो छे। ठीक है। चलो ठीक है, न्याल तो थे घड़क स्या करस्यो। हे भगवान, ई पाप हूँ अब कियां पेंडो छूटसी? मैं माऊ ने के गया हूँ, कियां न कियां लारो छुड़ावां ही हूँ। ले, ए भी टिंगर ने 2 घंटा हो गया मां गया ने। ओ आवे नी, तेली सो चाल्यो। अरे के करो हो मां? करे तो के हो मैं। खाइए, रोटी खाइए हो के? रोटी कोई जरूरी कोनी, आपणो ब्याह हो जाए, रोटी बरगी बात है। मैं भाभी ने कह रहा हूँ, थारे पीर में कोई छोरी है के? बे कहे, ढूंढे लाद जाएगी छोरी, थे जी टिकाओ, रोटी राटी छोड़ो थे, वो भाभी ने थे थोड़ो जोर दे के कह दियो मेरे ब्याह। अरे कह देस्यां, कह देस्यां, तेरी तो आंख फूटे बीनणी बिना। तो आंख तो लियो माऊ फूटे ही है, उम्र टपे आवे है, बताओ। जे काल ने नौकरी ना लागी जो तो जमा ही कोनी मिलसी, अब उम्मीद तो है नौकरी लागण की। ले कोई नी, मैं के गेर कोई की नहीं बात चलाऊं। ए कुदरती बिन्ने जे क्यों नी सीखी सोती वे नी, थे थारे पीर में बात चला लियो। ले कोई बात नी। मने ये फालतू में गेड़ा मारना पड़े, रोटी खानी पड़े लोगां घर, हांडणो पड़े चा खातर और खातर, तो माऊ थोड़ो करा दियो ब्यालो। अरे करास्यां, करास्यां, कोई बात नी। समझो नी मेरी बात। अरे मैं तो सारी समझूं। ध्यान राखियो, के समझो, मने लागे कठे बात ही कोनी लाओ थे। रोण जोगा नी न बड़ी गीगली चाहिए। कद लाग्यो अड़े थूक उछालने, सारो मुंह गिलो कर दियो। मैं दिराऊं इन गीगली, तिल्लो की नहीं लागे नींगे। बालन जोगड़ो ले बैठ्यो। माऊ, आ की ब्याधी मेरे गल में घाली है? ए मैं तो क्यांगी ब्याधी घाली है, ओ धक्कू चिप गयो चमक कर तरियां। अब मैं किंग बाप को परथावला करा दूं? ए तो मैं किंगा करवा दूं तो? तैं के के हाँ भरी के का जवाब दियो? ए नी चिप गयो जा जा, ओ के करूं मैं, क्यों देखस्यां कोई जे होसी तो। तो रोटी कोन खा गए होगे? की कोन खा गयो? रोज आज ये सेकण ने एक तो टुकड़ा घालो और अब के ब्याह और कराओ। ले बळण दे परने, आपणे ना तू मत लई। अब वो फेर काल और आसी जान खाण ने। ए के बतावां, वो तो जान ने रासो ही हो गयो। ले तू तो खा ले रोटी। हैं? ले, यो सोनियो किन ले गया वे? आ कुण है छोरी सी? बुआ, राम राम, राम राम। अरे राम राम बेटा, बोळे दिन आयो तू तो। तकड़ा हो गए। बैठ जा, आ कुण है? आ जानकारी में बुआ मेरे। अच्छा। थोड़ा सा दिमाग में खराबी है, तो दवाई दिराण गेड़ो मटीली। अच्छा, अच्छा। तो मैं जाणता बुआ मिल जावां, सागे मेरे थोड़ा सो काम है आगे गंगानगर है। हाँ। तो मैं बुआ कने इन छोड़ जाऊंगा, जन तो मैं और अंति ने सागे पाछी ले जाऊंगा। हाँ। हैं? ले छोड़ जा तो बेटा, मारो के बार मांगे है। और? छोड़ जा के है तो चाह पीसी के? चाह तो मैं बुआ अंतो ही पीऊंगा, आगे मन मोड़ो होना रे। जाइया फिर बाप, बस टप जाली तेरी। हाँ, ठीक है। हाँ, जाइया, जाइया। ए बीनणी बेटा, इना आ, सुणे है के? ए इना आ एक करे। आवे बीनणी आवे। आगी बेटा के? हाँ माऊ, के का? ए का के, आ वो सोनियो आयो, वो कोई दवाई दुई ल्याण आगे गयो है। अच्छा। तो वो चाह चू तो पी के गयो कोनी, मैं तो कह्यो, मैं के बा बहू ने कह दूं चाह बना देसी तने गुटको। ए कुण है? ए तो वो ही छोड़ के गयो, अब के ठा कुण है, मेरे जानकारी में है कोई। अच्छा। हाँ। तो आपणे घरे क्यां छोड़ के गया है? ए वो आगे गयो है, कोई दवाई दुई ल्याण गयो है। आवता ले जीसी के? हाँ, आवतो ले जी सागे। अच्छा। नहीं माऊ, छोड़ के गया है, बात तो ठीक है, पर एक ही बोला चाली कोनी करे, कोई रामा शामा ही कोन करी। ए छोड़ के के गयो है, इंगे दिमाग वाली हो रही है, दिमाग में कसर है इंगे। इयां के? हाँ, तेरा रामा शामा लाग रही है, आ पानी कोन पिए। अच्छा। ले बीनणी, इन मां ले जा, कोई रोटी चाह को पूछ ले इन खावे तो। ए तो तू के सोचे है यां? जे दिमाग आली है, तेरे कोनी बाटा मारे, ना सोच। माऊ, सोचूं तो मैं इयां हूँ। के सोचे है? के आपां विक्की को डोरो कर द्यां। कियां कर द्यां डोरो? तो वो दिन में पांच टेम आगे आपणी छाती पर मूंग दळे। हाँ। सारा दिन बीनणी भावे बिन। जे आपां इन बिंग सागे ब्याह देवां तो इंग बिचारी ने सुख हो जी र बिन अक्कल आ जी। ए तू रहण दे, अब तो फेर ही पेंडो छुटा लेस्यां, अर आ बिंग गळ घाल दी तो जमा ही पेंडो कोन छुटेलो, चिप जेलो आपणे। चिपेड़ो ही है माऊ, बिन आपां खोल के कह देस्यां की गूंगी है। थे टेंशन ना ल्यो, सारी बात मेरे पर छोड़ द्यो। सागे तो बिंगो ब्याह हो जीसी, सागे मैं थाने रुपया कमा देस्यूं। ए बेटा बीनणी रहण दे, तू क्यों कीचड़ में भाटा मारे, बां तिला में तेल कोनी। माऊ, आं तिलां में तेल ही है अर खळ भी है। अब देखियो थे, मैं आपी सांभ लेसूं, मैं काढसूं घणी माखर। ए बीनणी, बात तो ठीक है तेरी बात, बी सोनिया ने के जवाब देस्यां? सोनिया ने? सोनियो के अबिन 68 तीर्थ पर ले जाए, बो आप पेंडो छुटावतो फिरे, जे इत्ती भली होवा तो अठे छोड़र जावा अर के। ए ला ए, तू जाणे तेरो दिनमान जाणे, घाल दे बींगे गळ में, मने तो ठा कोनी, मैं इस्या बंचोळ में कोन पड़ूं। माऊ, थे चिंता ही ना करो, मैं आप ही संभाल लेसूं। ए ला, मैं क्यां में चिंता करूं, इनको रोटी पाणी खुआ दे। आज्या ए बाईली, खड़ी हो। आ बीनणी तो मने लागे नई ब्यादी लेसी, बी कुमाणस का चक्कर में पड़े तो है, अर कोई 19-21 होगी तो मेरे ही गळ में आसी। लास्ट में धूड़ तो बडेरां के सिर में ही पड़े, टाबर तो टाबर बच जे, के बतावां, माने तो है कोनी, जिद करे आप आली। तू अठे बैठ 2 मिनट। हेलो विक्की। हाँ भाभी। थे 2 मिनट म्हारले घर कानी आओ। के बात होगी, का रिश्तो लाद गयो? हाँ, यही समझ ल्यो। हम्बे। साची तो। थे रहण दो, मजाक ना करो। मजाक थोड़ी करूँ, कमाल होगी। लाद गयो? हाँ, कोई छोरी है सीध में, थे आओ 10 मिनट बैठ के बात करां। वाह भाभी वाह, मान गयो थाने। अभी आयो, चिंता ही ना करो। हाँ ठीक है, आजो। ठीक है। तू अठे ही रही बाई, ठीक है, मैं अभी आऊँ।